राम राम भाई, सब नै राम राम, छोटा बड्डा नै, भाण भाइयां नै, काका ताइयां नै, सब नै राम राम भाई, हाथ जोड़ के। भाई, एक पुराणे जमाने की बात सै भाई, ये बणी हुई बात सै। गौर तै सुण्या करो भाई, पूरी देख्या करो मेरी वीडियो। भाण भाई, बेटा बेटी जो भी देखो सो। एक राजा का लड़का था अर उसनै एक गरीब घर की छोरी पसंद कर ली। तो भाई, गरीब घर की छोरी पसंद कर ली, तो वा छोरी घणी सुथरी थी। उसकी माँ नै बोली, बेटा, इब तेरी किते शादी कर द्यां, भाई, लड़की ढूंढ ढांढ के नै। न्यू बोल्या, ना माँ, मैं तो शादी करवाऊंगा तो, बोली, उस छोरी गेली करवाऊंगा, मन्नै तो लड़की पसंद कर राखी सै। बोली, ना बेटा, बढ़िया घर बार देख के नै सुथरा, आप ही राजा का बेटा सै तू, अर बढ़िया ठाड्डा घर में शादी करांगा। न्यू बोल्या, ना भाई माँ, मैं तो शादी करवाऊँ तो उही गैल करवाऊँ, नहीं तो, बोली, मेरी शादी की सै टाल। तो भाई, बेटे के हठ कै आगै माँ बाप नै झुकणा पड़ै सै, औलाद कै आगै। बोली, ठीक सै तो बेटा, करवा ले। तो भाई, उन सासू नै वा छोरी आच्छी कोनी लागै, घणी सुथरी छोरी वा। उनका ब्याह हो गया। ब्याह हो गया तो भाई, वा आणी जाणी होगी, तो वा सासू नै खड़ी ए कोनी सुहावै। एक न्यू हांडदा फिरदा ज्योतिष आ गया। तो न्यू बोली, ज्योतिष जी, बताओ मन्नै भी कुछ गृहस्थी के बारे में। न्यू बोल्या, बुढ़िया, बताऊं? बोली, हाँ, बताओ। बोली, साची बता द्यूं, आप मेरे पर गुस्सा तो नहीं होगी? अक ज्योतिष बाख्यां काढ गया। ना, बोले, ज्योतिष साहब, कोनी हूँ गुस्सा, आप बताओ। न्यू बोल्या, भाई, या तेरी पोता पोती सै नै, ये तेरा काल बणेगा भाई, अंत तन्नै परेशानी मिलेगी। बोली, अच्छा ज्योतिष साहब, आपनै बता दी। बोली, ठीक करया काम है, आपनै बता दी। तो भाई, बहू का बाळक होंदा हो गया, ब्याह करया आया था भाई, छोरा पेट पड़ गया। तो उन तो सोच राखी थी मन में कि भाई, बाळक मैं होणे आड़ै घर में रहण कोनी द्यूं नै, बाळक होण लग गया जिद भाई दासी नै बुला ली। राजा घरां तो दासी रही सै। न्यू बोली दासी नै, बोली, यो बाळक हो लिया। अर दासी नै वो छोरा पकड़ा दिया। न्यू बोली, ले, इसनै किते खड्डा खोद के दाब आ। तो वा दाई के करै भाई, बेचारी चाल पड़ी उनकी पीछा, लालच दे दिया, लोभ में चाल पड़ी वा, लेके चली गई। अर उन न्यू बता दी माँ नै कि भाई, तेरा तो मर्योड़ा होया था। पर माँ बेचारी रो पीट की रहगी, भाई, मर्योड़ा बाळक होया था। दासी नै के करया, वो छोरा लेके चाल तो पड़ी, उस तो काम भाई अत्याचार बण्या कोनी। उन न्यू सोची, भाई, मारण तो अच्छा ठीक सै, एक बड़ी ये नहर जाया करदी भाई, उन नहर में बणवा के नै एक छाबड़ी सी के, अर उन छाबड़ी में घाल के नै भाई वो नहर में छोड़ दिया। नहर में छोड़ दिया तो एक धोबण लत्ता धोण ला री नहर में, अर उसनै देखी दूर तै न्यू आंदी वा छाबड़ी। उसनै देखी कि देख के सुथरी छाबड़ी तिरदी आवै सै, तो इसनै देखी। उन लेके एक बड़ी सी लाठी अर उसनै छाबड़ी नै उरै न्यू सरका ल्याई अर सरका के देखी तो गूठा चूंघै भाई छोरा छाबड़ी। तो छोरा काढ के नै लेके नै भाजी गई घर नै। न्यू बोली, किवाड़ खोल। बोली, रै इसी के बात हो गई, इसी तावळी किवाड़ खुलवावै, इब तो तू घर तै गई थी। बोली, ना, तू किवाड़ खोल, तावळा खोल दे, बोली, तन्नै के दिखाऊं। तो भाई उसनै देख्या, धोबी नै, धोबण के घर आळा नै, धोबी नै। न्यू बोली, रै यो कित तै ल्याई तू? बोली, के मैं तो भाई यो लत्ता धोऊं थी, अर जिद यो नदी में तिरदा आवै था, मैं तो, बोली, काढ ल्याई है। बोली, न्यू तो आपां कोनी राखां नै, आपणे भी संतान कोनी, आपां भी, बोली, राजी सां इस छोरे नै राखणे में। तो बोली, न्यू तो कोनी राखां, चाल, बोली, सरपंच धोरै चालांगा यो छोरा लेके नै। बोली, चाल। तो सरपंच धोरै गया, सरपंच नै बोल्या, बोल्या, देख, हमनै तो यो नहर में तिरदा पाया सै, अर सरपंच साहब देखो, बोले, छोरा सै। सरपंच नै बोल्या, भाई, तम राखणा चाहो तो इसनै राख ल्यो, थारा मन करदा हो तो। बोले, तमने पाया सै। बोले, ठीक सै, थारे संतान कोनी, तम पाल ल्यो इसने। भाई बहुत खुश होया, बहुत राजी होया, उनके भी संतान कोनी थी। फेर भाई के करया, उसके 2 साल पाछे फेर बाळक हुंदा उस राणी के। गरीब घर की थी बिचारी, गरीब घर आळा न भाई उनकी मरे होया करे सै। तो भाई उसके छोरी पेट पड़ गई। तो उसने तो वाए प्लान तैयार घड़ राखी थी। उदासी ने बुला के न्यू बोली, देख फेर बाळक होण आळा सै, our new तो बोली या रोज जामेगी अर रोज वो करेगी। बोली, कितनी बर वो करांगा, इब काळै बोली इस्से की रांद काट द्यां, बाळक की अर इसकी दोनों ही रांद काट द्यां। उदासी ने भाई लोभ दे दे के, मैं भाई दासी थी बिचारी, राणी थी वा राजा की, डरया भी करदी अर भाई लालच भी थो। तो न्यू बोली, क्यूकर काटेगी? बोली, बा छोरी होण लागी, बा होंदे बा छोरी तो पकड़ा दी उन दासी ने। न्यू बोली, तू छोरा काढ के आई, या छोरी काढ आ। अर उसने प्या दिया जहर उन राणी ने, भाई आपके बहू ने जहर प्या दिया तो भाई वा मरगी। अर वा छोरी उन के करया, वा ए काम करया, उस तो मारी तो वा गई कोनी। एक और बणवाया छाबड़िया सा, अर वो छाबड़िए में लिटा के नहर में छोड़ दी। तो सारा गाम में न्यू चर्चा होगी कि बोले, देखे भाई, दो बाळक होया, बाळक भी कोन जिया, अर या बहू भी मरगी। तो बोले, दे राजा सेती के भूंडी बणी। भाई उसका दाग दुग दिया, या दाग दुग दे के आकी नर भाई को दिन लिकड़ गया। उसने तो न्यू ठान ली थी, मैं बस शादी मेरी एक ही हो सै, मैं और शादी नहीं करवाऊंगा। तो भाई वा भी न्यू छाबड़ी, उस छोरी ने भी छाबड़ी में घाल के छोड़ी नहर में, तो वा धोबण फेर कपड़ा धोंदा रही अर फेर टोकरी दे दिया है। तो वो एक काम करया भाई, काढ़ के नर वा छोरी ने गूठा चुंगे अर फेर भाजी गई घर ने। बोले, किवाड़ खोल, किवाड़ खोल। बोले, रे के हो गई, इसी तो तू तावली आ गई? बोली, तो कपड़ा धोण गई थी। बोले, गई के थी, देख। बोले, उस दिन तो छोरा पाया था नहर में, आज छोरी पाई है। तो वो भी बहुत खुश हो गया धोबी भी, अर उनने देखी शकल मिला के, तो दोनों भाण भाइयां की शकल मिले। न्यू बोले, लागत न्यू सै जणू ये भाण भाई हो न। बोले, ठीक सै। बोले, न्यू तो कोन राखां, चाल सरपंच धोरै ले चालांगा इसने, सरपंच ने बुझांगा। सरपंच भी बोल्या, भाई जो गेरण आली तो गेर गी, ठीक सै। बोले, अर बोले, थारा मन सै तो तम भाई राख सको सो, और जब तम ना राखो तो भाई ल्याओ मन्ने दे दे, मैं पुलिस के हवाले कर दूंगा। बोले, ना, हम राखांगा। बोले, दो भाण भाई हो गया। बोले, म्हारे भी जो म्हारी इच्छा थी वा म्हारी पूरी होगी। बोले, ना, हम राखांगा। बोले, ठीक सै, तो भाई राख ले। भाई लिकड़ गी 10 ही साल। छोरा तो उदास रह्या करदा राजा का कि तेरा बाळक भी गया अर भाई तेरी लुगाई भी गई, तन्ने तो पसंद करके ना, सब तै सुथरी भाई बहू आई थी तेरा तो, तन्ने खुद ना पसंद करी थी। बेचारा सदमा में रहण लग गया। धीरे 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 सदमा में तो लिकड़या, जिद वो शिकार करण जाण लग गया। कोई बाग में अर बना में अर न्यू पहली भाई राजा जाया करता। तो उड़ै जब वा छोरी थी ना, वा बाग में फूल तोड़न आया करती। तो भाई रोज की छोरी ने खिलावण लग गया, रोज की। बहुत अच्छी सुथरी छोरी, माँ बरगी न्यू की न्यू, अर बहुत संस्कारी छोरी। रोज उन छोरी ने खिला के आया करदा। बोली, बेटी तू रोज आ जाया कर, मैं तन्ने रोज खिला के जाऊंगा। न्यू बोली, ठीक सै। तो वो भाई किसे ने न्यू बोल्या, तो छोरी के बारे बारे एक मोर चक्कर काटे। तो वो मोर भी उसा ए सुथरा भाई, लीली लीली आँख्यां का अर मोटी आँख्यां का सुथरा मोर, बहुत सुंदर मोर। वैसे तो भाई मोर सुंदर हो ही सै, पर वो अलग टाइप का सुंदर मोर, बहुत सुंदर मोर। तो भाई उसने राजा का लड़का ने कोई शिकारी तै बात करी, न्यू बोल्या, न्यू न्यू बन में मैं शिकार खेलण जाऊँ सूं, अर उड़ै बोले के मोर रह सै बन में, अर तू मोर ने पकड़ देगा? न्यू बोले, हो पकड़ दूंगा। बोले, मन्ने के वो सै, मेरा तो काम ही यो सै भाई, मैं शिकार करना। बोली, पकड़ दूंगा। उसने भाई जाल बिछाया, जाल में दबोच लिया वो मोर, अर पकड़ के ल्या के ना राजा का दरबार में पहुंच गया। ल्यो राजा, पकड़ो थारा मोर। तो न्यू करके ना न्यू हाथ में न्यू देण लाग गया वो मोर, अर इतनी बार में मुट्ठी बंद की बंद रह गई, वो मोर गायब हो गया। गायब हो गया तो न्यू बोली, या के बनी, या के बनी? तो वो न्यू बोल्या शिकारी, ठीक सै, बोले, मन्ने के बेरा, यो चमत्कार सै, बोले, राजा, अर बोले, मैं के बताऊं, बोले, भाज गया, मन्ने किमे द्यो तो दे द्यो, ना द्यो तो टाल कर द्यो। भाई वो चल्या गया। चल्या गया तो फेर वो उड़े जा अर बालकां ने खिला के आवे। तो वा छोरी आ रही भाई फूल तोड़न ने बाग में, अर वो राजी होवे, उस छोरी ने खिलावे रोज की। तो उसकी माँ न्यू बोली, वा धोबण, बोली, बेटा, बेबे जा रही सै इन्ना बाग में, अर बेटा बन मत जाओ, अपने दोनों भाण भाई थोड़ी सी लाकड़ी तोड़ ल्याओ, रोटी बनावांगे। न्यू बोल्या, ठीक सै माँ, जाऊँ सूं। तो भाई चल्या गया। तो उसने दूर ते देखी कि देखे, यो तो घोड़ा बंध रह्या सै, न्यू लाग्गा जाणे राजा का लड़का होवे ने, अर बेबे ने खिलावे सै, के सुथरे ढाल रे। बोले, देख, वो भी करना सी जाके नर भाई पहुंच गया। तो देख के न भाई वो राजा का लड़का अर उनने भाई सेंध गया। अर ये तो एक उनियारे का दोनों सै, री सै उनियारा ही तो तेरी पत्नी थी। ये तो बहुत सुंदर बच्चा सै, दोनों ने भाई बांह भर ली, खिलावन लग गया। अर वो मोर रहे उनका भाण भाइयां का बाहर बाहर, वो मोर उनकी रक्षा करे। न्यू बोले, बेटा, एक काम कर द्योगा? बोले, हाँ, बोलो राजा, कर द्यांगा। मैं राजा का बेटा भी तो राजा ए बन गया। बोले, कर द्यांगा। बोले, इस मोर ने पकड़ द्योगा? बोले, हो, पकड़ द्यूंगा। तो उन भाण भाइयां धोरै तो वो मोर आ ज्या, अर और का किसा का हाथां में वो आवे कोनी, किसा का थ्यावे कोनी। न्यू बोले, हाँ, पकड़ द्यूंगा। तो बोले, बेटा, न्यू करियो, यो मोर पकड़ के तड़कै रे मेरे महल में आ जाइयो तम। न्यू बोल्या, ठीक सै, आ जावां। तो भाई भाण भाई वो पकड़ के मोर ने राजा का महल में ले गया। पकड़न लग गया जो उनने, न्यू बोली, पकड़ ले बेटा, मैं तमने कोनी नाटूं, थारी तो मैं रक्षा करूँ सूं। अर बोले, बेटा, मैं सारी बात बताऊंगी, ले चाल तू मन्ने राजा के महल में। बेटा के सेती हुआ मोर चल्यो गयो। वो महल में बोले, बेटा, बोले, मोर, कुछ तो बता। न्यू बोले, ना बेटा, उड़े ही बताऊंगी, मैं थारी माँ सूं, इतनी तो बता दी, अर सारी बात उड़े ही बताऊंगी। तो राजा के कने ले जाके वो मोर ने देख के राजा बहुत खुश होया। खुश होया, न्यू बोल्या के हमने कोनी नाटे। बोल राजा, यो मोर न्यू कह सै, तमने कोनी नाटूं ने, अर यो मोर कुछ बताना चाहो सै, आप पूछो। न्यू बोल, भाई मोर के बताना चाहो सै? बोल, मैं न्यू बताना चाहूँ सूं, ये तेरा ए बेटा बेटी सै। न्यू न्यू नहर में बुआया, न्यू न्यू बताई उन सारी बात। अर बोली, ये तेरा ए बेटा बेटी सै, मैं तो बोली मेरे बालकां की रक्षा करूँ सूं। अर आप जाओ ना जिद बोले, आप न कहीं मैं बाहर बाहर हांडी जाऊँ सूं। तो बोले, मैं तेरे घर आली सूं, मैं तो आत्मा बन के आ रही सूं। बोले, अच्छा। तो बोले, तू मरी क्यूकर? बोले, तेरी माँ ने पूछ, मैं क्यूकर मरी, बुला तेरी माँ ने। तो भाई उसने माँ ने हेला मार के माँ ने बुलाई। बोले, माँ, उरै आ, के कह सै? बोली, यो मोर। वा माँ भी सेंध गई, दासी कन गई भाजी। बोली, हाँ, ए पापणे, तन्ने वा बालक कित छोड्या था? बोली, मैं तो नहर में छोड्या था। बोली, तन्ने न्यू कही थी, खड्डो खोद के गाड़ दिए, खा लेंगा जे जिंदावर, थोड़ा सा खड्डा खोद के गाड़ दिए। बोली, मेरे तै तो राणी यो काम बण्या कोनी, मेरे तै तो अत्याचार बण्या कोनी, मैं तो बोली नहर में बुआया ही ने, छाबड़ी में घाल के ने। तो भाई उन्हें बहुत दुख भाई महसूस करया इस बात का कि देख, मेरी माँ ने मेरी औलाद ए मार दी। इतने वो करिए, उनका तो सांस था भाई, अर वा धोबण का भला हो गयो। तो भाई धोबी ने धोबण ने कन जाके पहुंच गया। न्यू बोल्या, चालो मेरे सेती। अर उस माँ ने घर तै काढ दी। न्यू बोले, जांदी रह कित्ते, मेरी ओड़ की भलाई चाहे, तू मेरी माँ थोड़ी नी सै, मेरे बालकां ने खा गई। इतना बुरा काम करया तन्ने पोता पोतियां गेल, अर मेरी लुगाई ने मार दी। तो वो आपकी घरआली ने न्यू बोल्या, तन्ने बोली उरे रहना पड़ेगा, इब तू जा नहीं गी, तू मन्ने सारी बात बताऊंदी रहिए, तू चाहे मोर की जूण में रह जा, मैं राजी सूं तन्ने देख के, तू जा नहीं गी। न्यू बोली, ना, मन्ने तो जाना पड़ेगा, मैं तो मेरे बालकां की रक्षा करूँ थी, इस बात के लिए मैं डट रही थी मेरी मुक्ति नहीं ले रही थी। मैं मालिक तै प्रार्थना करके नै कि भाई मेरे बालकां की माँ, इसका बाप ताईं या बात पहुँचा दियो। बोले, मन्ने तो जाणा पड़ेगा। तो भाई उसके कन्ने पहुँच गया धोबण के कन्ने, न्यू बोल्या, चालो, तमने कोनी जरूरत उरै बण में रहण की, आ जाओ बोले। तो भाई उनने धोबी ने तो दे दी मंत्री की नौकरी, वो तो उड़ै मंत्री बण के रहण लग गया। अर वा धोबण थी नै, वा भाई उनकी बालकां की देखभाल करण लागी, वा अपणे भीतर महल में रहण लागी। तो भाई वा तो दोनों पति पत्नी था ए, धोबी धोबण, तो बोले, मेरे बालकां की देखभाल करेगी भाई या धोबण। तो भाई इसी हों सैं दादी, होया करदी भाई, छुपा दिया करदा बातां नै पहलड़ा आदमी। तो राम राम भाई सब नै, मेरी कहाणी पसंद आवै तो लाइक शेयर जरूर करया करो भाई।